बहुत ज्यादा कॉन्ग्रेचुलेशंस। बाकी हमन जहाँ भी जात रहबो आगे, कोई भी जगह या शहर आत रहबो तो बिल्कुल अपडेट मिलत जाही। त आप मन से वहाँ मिलथन, बिल्कुल आहू ना, बिल्कुल। जय जोहार, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ महतारी की जय। धन्यवाद। Thank you, धन्यवाद, प्रणाम। लकी हो गए हैं। अउ आप मन के इतने मया दुलार के आशा रही, हमेशा देत रहू ना। बिल्कुल। तो बिल्कुल ऐसा ही मया दुलार बनाए रखो, हमन फिर जल्दी आबो। अउ बिल्कुल हमारे साथ एक बहुत अच्छा कलाकार है, जेकर साथ मैं काम करे हूँ, ओमी भैया। आप मन का अच्छा लगिस, आप सबके प्यार मिलिस। का बोले? छत्तीसगढ़िया। अरे यार, अभी तो नाचे भी नहीं है, एनर्जी पूरा दिखाओ ना, छत्तीसगढ़िया वाला दिखाओ पावर। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। जैसे कि अमलेश के फिल्म ला, हमर फिल्म ला आप सबके निरंतर मया दुलार मिलत रथे। श्याम टाकीज के नजारा आप मन देखत हो, बड़ा सुग्घर भीड़ लगे हवे। अमलेश नागेश के पिक्चर डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 रिलीज होइस हे 20 दिसंबर को, और बिल्कुल पिक्चर ला देखे बर आप मन देख सकत हो कि कतना भीड़ लगे हवे, लाइन लगे हवे टिकट के। अउ अमलेश नागेश के दीवानगी एक बार फिर श्याम टाकीज म उमड़ पड़े हे। बड़े से पोस्टर अमलेश नागेश के लगे हवे अउ पिक्चर ला देखे बर लोगन मन ह बिल्कुल एकदम लाइन में लगे, भीड़ हवे। आप मन देख सकत हो कि श्याम टाकीज के नजारा है, 20 दिसंबर को रिलीज होइस हे। सिर्फ एक ही पिक्चर रिलीज होइस हे, पहली लगत रहिस हे कि दो पिक्चर आही, लेकिन कुछ कारणवश सिर्फ डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 होइस हे। देख देख के गाना ले दिल होगे चोरी, अइसन गाना रहिस हे जोन खूब धमाल कमाल मचाए हवे। अब पिक्चर ला देखे बर लोगन मन ह सिनेमा हॉल तरफ रुख करे हे। बिल्कुल, हंडा के बाद अब जोन हे अमलेश नागेश के ये धमाकेदार पिक्चर हमन देखेन। अगर संगवारी हो अभी तक आप मन नहीं देखे हो तो बिल्कुल जाओ देखो, अउ बिल्कुल धमाकेदार पिक्चर है। एक नवा रूप, एक नवा अवतार हमन ला ये पिक्चर में देखे बर मिलही अमलेश नागेश के। तभे तो ओखर फैंस के दीवानगी सिनेमा हॉल में उमड़ पड़े हे। आज दूसरा दिन है, आज भी फुल हाउसफुल चलही। पहला दिन तो पूरा फुल हाउसफुल रहिस हे, पैर रखे के जगह नहीं रहिस हे। आप मन वीडियो में देख सकत हो कि कतना भीड़ लगे हवे अउ लोगन मन ह जावत हे, देखत हवे। अउ अमलेश नागेश के बिल्कुल एक बार फिर ओखर गाना में डांस करत हवे। अउ एक बात अउ मैं आप मन ल बतात हूँ कि अब जोन हे डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के बाद अब पार्ट 3 घलो का हे, जोन हॉरर रही। ये आप मन देख सकत हो कि आखिरी में एखर घोषणा होए डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 3 के। अउ ये सिनेमा हॉल के अंदर के नजारा आप मन देख सकत हो, कतना भीड़ लगे हवे। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन कैसे लगिस हे, बिल्कुल कमेंट करके बताहू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।